आकाशवाणी से पेश है खबरनामा। आदाब। खबरनामे के साथ मैं शबाना बेगम। पहले इस वक्त की खास खबरें। वजीर आजम नरेंद्र मोदी आज नई दिल्ली में ज़राअत और देही खुशहाली पर बजट के बाद के वेबिनार से खिताब करेंगे। वजीर आजम ने कौमी राजधानी में सूफी मौसीकी फेस्टिवल जहान खुसरो में शिरकत की। उन्होंने कहा कि सूफी रिवायत ने भारत में अपनी एक मुनफरिद शनाख्त कायम की है। मरकज ने पासपोर्ट ज़ाब्तों में तरमीम की है, जिसके तहत 1 अक्टूबर 2023 को या उसके बाद पैदा होने वाले पासपोर्ट दरख्वास्त दहिंदगान के लिए पैदाइशी सर्टिफिकेट तारीख पैदाइश का वाहिद सबूत करार दिया गया है। अमरीकी सदर डोनाल्ड ट्रंप ने रूस और यूक्रेन के दरमियान फौरी जंगबंदी के लिए कहा है। उन्होंने यूक्रेन के सदर को खबरदार किया है कि वो या तो अमन कायम करें या अमरीकी मदद से महरूम हो जाएं। दोनों रहनुमाओं के दरमियान गर्मागर्मी भी हुई। टेनिस में यूकी भाम्री और ऑस्ट्रेलिया के उनके जोड़ीदार एलेक्सी पोपरिन दुबई चैंपियनशिप के मर्दों के डबल्स के फाइनल में दाखिल हो गए हैं। और आईसीसी चैंपियन ट्रॉफी में ऑस्ट्रेलिया और अफगानिस्तान के दरमियान ग्रुप बी के तहत खेला गया मैच बारिश की नजर हो जाने की वजह से ऑस्ट्रेलिया ने सेमीफाइनल्स में जगह बना ली है। अब खबरें तफसील से। वजीर आजम नरेंद्र मोदी आज नई दिल्ली में ज़राअत और देही खुशहाली से मुताल्लिक बजट के बाद के एक रोज़ा वेबिनार से वर्चुअल वसीले से खिताब करेंगे। वेबिनार का मकसद 2025 के बजट ऐलानात के मौसर निफाज के लिए मुतल्लिका फरीक़ैन को एक मरकूज तबादला ख्याल में शामिल करना है। वेबिनार में ज़रई तरक्की और देही खुशहाली पर तवज्जो मरकूज की जाएगी ताकि बजट में बयान करदा विजन को अमली शक्ल देने के लिए बाहमी इश्तराक पर मबनी नुक्ता नज़र को यकीनी बनाया जा सके। वेबिनार में सभी मरकजी वज़रा शामिल होंगे। ज़राअत और किसानों की बहबूद के वजीर शिवराज सिंह चौहान आज दोपहर इस प्रोग्राम में अपने नज़रियात का इजहार करेंगे। वेबिनार का मकसद मुख्तलिफ नज़रियात को यकजा करने और मज़ाकरात की सहूलत फराहम करना है, नीज़ मुकर्ररा अहदाफ के हुसूल के लिए बरवक्त और मरबूत इक़दामात को यकीनी बनाना है। मरकज ने रियासतों और अपने जेर इंतजाम इलाकों से जोर देकर कहा है कि वो गेहूं और धान की मार्केटिंग सीजन में ज्यादा से ज्यादा सरकारी खरीद का पहले से सरगर्म तरीका अपनाएं। ये बात सारिफीन के उमूर, खुराक और तकसीम आमा की वजारत के सेक्रेटरी ने बहुत सी रियासतों और मरकज के जेर इंतजाम इलाकों के खुराक के सेक्रेटरीज के साथ मीटिंग के दौरान कही। मीटिंग में सरकारी खरीद पर असरअंदाज होने वाले मुख्तलिफ अवामिल जैसे मौसम से मुतालिक पेशगोई, पैदावार के तखमीनों और सरकारी खरीद से मुतालिक कार्रवाई के लिए रियासतों की तैयारी का जायजा लिया गया। वजीर आजम जनाब नरेंद्र मोदी आज नई दिल्ली में भारत मंडपम में NXT कॉन्क्लेव में शिरकत करेंगे। प्रोग्राम के दौरान चैनल न्यूज एक्स वर्ल्ड का भी आगाज किया जाएगा। एक सोशल मीडिया पोस्ट में वजीर आजम ने इस कॉन्क्लेव में समाज के सभी तबकों के लोगों को यकजहत करने के लिए ITV नेटवर्क और फाउंडेशन की सताइश की। उन्होंने उम्मीद जाहिर की कि कॉन्क्लेव में बामायने तबादला ख्याल किया जाएगा। वजीर आजम नरेंद्र मोदी ने सूफी रिवायत की सताइश की है कि इसने भारत में अपनी एक मुनफरिद शनाख्त कायम की है। उन्होंने सूफी रिवायत को भारत की मुश्तरका विरासत करार दिया और इसके तकसीरियत के पैगाम पर सूफियों को सराहा। जनाब मोदी कल शाम नई दिल्ली में सुंदर नर्सरी के मकाम पर जहान खुसरो मौसीकी फेस्टिवल के इज्तिमा से खिताब कर रहे थे, जो मशहूर सूफी शायर और दानिश्वर अमीर खुसरो की याद में मनाया जाता है। वजीर आजम ने कहा, किसी मुल्क की सकाफत और तहजीब उसके गीतों और मौसीकी से मालामाल होती है। उन्होंने जहान खुसरो की ये कहते हुए तारीफ की कि इस तरह की तकरीबात मुल्क की सकाफत और आर्ट के लिए अहम हैं। उन्होंने कहा कि इस प्रोग्राम ने लोगों के दिलों में एक जगह बना ली है, जो इसकी सबसे बड़ी कामयाबी है। भारत में सूफी परंपरा ने अपनी एक अलग पहचान बनाई। सूफी संतों ने खुद को महज मस्जिदों या खानकाहों तक सीमित नहीं रखा। उन्होंने पवित्र कुरान के हर्फ पढ़े तो वेदों के स्वर भी सुने। उन्होंने अजान की सदा में भक्ति के गीतों की मिठास को जोड़ी। अलग अलग भाषा, शैली और शब्द, लेकिन संदेश वही। मुझे खुशी है कि आज जहान खुसरो उसी परंपरा की एक आधुनिक पहचान बन गया है।
وزیر اعظم نے رمضان کی آمد پر پورے ملک کو مبارکباد دی۔ یہ 25واں سال ہے کہ یہ عظیم صوفی موسیقی فیسٹیول منعقد کیا جا رہا ہے۔ یہ تقریب کل بھی جاری رہے گی۔ اس فیسٹیول میں پوری دنیا کے فنکار یکجا ہوتے ہیں۔ اس فیسٹیول کا اہتمام رومی فاؤنڈیشن کراتی ہے۔ یہ فاؤنڈیشن مشہور فلمساز مظفر علی نے قائم کی تھی اور یہ 2001 سے صوفی موسیقی، شاعری اور رقص کے ایک بڑے پلیٹ فارم کے طور پر کام کر رہی ہے۔ مرکز نے پاسپورٹ ضابطوں میں ترمیم کی ہے، جس کے تحت موزوں اتھارٹیز کی طرف سے جاری کردہ پیدائش سرٹیفکیٹ کو پاسپورٹ کی درخواست دینے والے ان لوگوں کی تاریخ پیدائش کا واحد ثبوت قرار دیا گیا ہے جو 1 اکتوبر 2023 کے بعد پیدا ہوئے ہیں۔ اس سلسلے میں 1980 کے پاسپورٹ ضابطوں میں ترمیم کرتے ہوئے ایک سرکاری اطلاع نامہ جاری کیا گیا ہے۔ پاسپورٹ ضابطوں میں 2025 کی اس ترمیم کے تحت پیدائش اور موت کے رجسٹرار، میونسپل کارپوریشن یا پیدائش اور موت کے رجسٹریشن سے متعلق قانون 1969 کے تحت بااختیار بنائی گئی کسی دیگر اتھارٹی کی طرف سے جاری پیدائش سرٹیفکیٹ کو ہی ان لوگوں کی تاریخ پیدائش کے ثبوت کے طور پر تسلیم کیا جائے گا جو 1 اکتوبر 2023 کو یا اس کے بعد پیدا ہوئے ہیں۔ دیگر درخواست دہندگان اپنی متبادل دستاویزات جیسے ڈرائیونگ لائسنس، پین کارڈ، الیکشن فوٹو، شناختی کارڈ یا اسکول سے رخصتی کا سرٹیفکیٹ تاریخ پیدائش کے ثبوت کے طور پر پیش کر سکتے ہیں۔ اتراکھنڈ میں چمولی ضلع کے مانا گاؤں کے نزدیک کل صبح بڑے پیمانے پر برف کے تودے گرنے سے پھنسے ہوئے 33 ورکروں کو باہر نکال لیا گیا ہے۔ بی آر او کمانڈر انکور مہاجن نے آکاشوانی کو بتایا کہ آئی ٹی بی پی، این ڈی آر ایف، ایس ڈی آر ایف اور بھارتی فوج کی ٹیمیں باقی ماندہ ورکروں کو باہر نکالنے کے لیے تلاشی کی کارروائیوں میں مصروف ہیں۔ البتہ خراب موسم ان کوششوں میں رکاوٹ بن رہا ہے۔ وزیر داخلہ امت شاہ اور وزیر دفاع راجناتھ سنگھ نے وزیر اعلیٰ پشکر سنگھ دھامی سے بات کی اور انہیں ہر ممکن مدد کا یقین دلایا۔ وزیر اعلیٰ نے دہرادون میں اسٹیٹ ایمرجنسی کنٹرول روم میں بچاؤ کارروائیوں کا جائزہ لیا۔ انہوں نے نامہ نگاروں کو بتایا کہ مرکزی حکومت، ریاستی حکومت اور دیگر ایجنسیاں پھنسے ہوئے ورکروں کو باہر نکالنے کے لیے جنگی پیمانے پر کام کر رہے ہیں۔ پیش ہے ایک رپورٹ۔ 4 زخمی ورکروں کو آئی ٹی بی پی کے فوجی اسپتال میں داخل کرایا گیا ہے۔ بی آر او مشینری برف ہٹانے کا کام سرگرمی سے انجام دے رہی ہے اور اگر موسم نے اجازت دی تو بچاؤ کوششوں میں تیزی لانے کے لیے آج MI-17 ہیلی کاپٹرز کی مدد لی جائے گی۔ تلاش اور بچاؤ کارروائیاں کل دیر شام تک جاری رہیں لیکن شدید برفباری کی وجہ سے بچاؤ مہم کو عارضی طور پر روکنا پڑا۔ وزیر اعظم کے دفتر کی طرف سے صورتحال پر باریک بینی سے جائزہ لیا جا رہا ہے تاکہ ضلع انتظامیہ کے لیے ہر ممکن مدد کو یقینی بنایا جا سکے۔ وزیر اعلیٰ پشکر سنگھ دھامی صورتحال کا جائزہ لینے اور افسران کو بچاؤ کارروائیوں میں تیزی لانے کی ہدایت دینے کی غرض سے 2 بار آفات سے نمٹنے کی کارروائیوں سے متعلق مرکز گئے۔ وزیر اعلیٰ نے جوشی مٹھ میں آفات سے متعلق کنٹرول روم قائم کرنے اور بچاؤ کارروائی میں تیزی لانے کے لیے ڈرونز کے استعمال کا حکم دیا۔ دہرادون سے ساکشی سنگھ کی رپورٹ کے ساتھ خبرنامے کے لیے میں مجیب اختر۔ تلنگانہ میں سری سیلم لیفٹ بینک کینال ٹنل پر بچاؤ کارروائی جنگی پیمانے پر جاری ہے۔ یہاں گزشتہ سنیچر کی صبح چھت کا ایک حصہ منہدم ہو جانے کے سبب 8 لوگ ملبے میں پھنس گئے تھے۔ نگر کرنول کے ڈسٹرکٹ کلکٹر بڈاوت سنتوش نے میڈیا کو بتایا کہ پھنسے ہوئے لوگوں کو نکالنے کے لیے سرنگوں سے متعلق آفات سے نمٹنے کی خصوصی صلاحیت کی حامل 11 سرکردہ ایجنسیاں زبردست باہمی تعاون کے ساتھ کام کر رہی ہیں۔ انہوں نے کہا کہ ٹنل میں پھنسے لوگوں کی موجودگی کی جگہ کا پتہ لگانے کے لیے ریڈ مائنرز کی مدد لی جا رہی ہے۔ یہ خبرنامہ آکاشوانی سے پیش کیا جا رہا ہے۔ امریکی صدر ڈونلڈ ٹرمپ نے روس اور یوکرین کے درمیان فوری جنگ بندی کے لیے کہا ہے اور یوکرین کے صدر ولادیمیر زیلنسکی کو خبردار کیا ہے کہ وہ یا تو امن قائم کریں یا امریکی مدد سے محروم ہو جائیں۔ یہ بیان یوکرین روس سمجھوتے کے سلسلے میں دونوں رہنماؤں کے درمیان گرما گرمی کے بعد دیا گیا ہے۔ یہ بات چیت کل رات واشنگٹن میں وائٹ ہاؤس میں منعقد ایک میٹنگ کے بعد ہوئی تھی۔ فاکس نیوز کو دیے گئے ایک انٹرویو میں زیلنسکی نے کہا کہ یوکرین روس کے ساتھ اس وقت تک امن بات چیت شروع نہیں کر سکتا جب تک کوئی اور حملہ نہ کیے جانے کی گارنٹی نہیں مل جاتی۔ کمیاب زمینی معدنیات اور سلامتی کی گارنٹی کے سلسلے میں ایک سمجھوتے پر دستخط کرنے سے متعلق امریکہ اور یوکرین کے درمیان بات چیت ان دونوں رہنماؤں کے درمیان گرما گرمی کے بعد تعطل کا شکار ہو گئی تھی۔ یہ بات چیت روس کے ساتھ یوکرین کی سال بھر سے جاری جنگ کے دوران ایک ممکنہ معاہدے پر وسیع تر مذاکرات کے حصے کے طور پر کی جا رہی تھی۔ میٹنگ کے بعد صدر ٹرمپ نے نامہ نگاروں سے بات کرتے ہوئے کہا کہ ان کا یقین ہے کہ روس کے صدر ولادیمیر پوتن ایک امن سمجھوتے کے لیے تیار ہیں۔
A ceasefire could take place immediately. I want it to end immediately. I want a ceasefire now. He said, oh, I don't want a ceasefire. Well, all of a sudden he's a big shot because he has the U.S. on his side. Either we're going to end it or let him fight it out. And if he fights it out, it's not going to be pretty. Because without us, he doesn't win. इससे पहले बैनुल-अक़वामी मीडिया की मौजूदगी में अवामी सतह पर सदर ट्रंप और नायब सदर जेडी वेंस ने सदर ज़ेलेंस्की पर लाखों जिंदगियों को खतरे में डालने का इल्जाम लगाया और खबरदार किया कि उनकी कार्रवाई से तीसरी आलमी जंग शुरू हो सकती है। यूक्रेन के सदर ज़ेलेंस्की ने सदर ट्रंप को बताया कि जंग के हल से मुतालिक बातचीत में सदर पुतिन के साथ कोई समझौता नहीं किया जाना चाहिए। Don't tell us what we're going to feel. I'm not telling you. Because you're in no position to dictate that. That's Remember exactly this. You're in no position to dictate what we're going to feel. You're right now not in a very good position. From the very beginning of the war. You're not in a good position. You don't have the cards right now. You're gambling with the lives of millions of people. You're gambling with World War III. And what you're doing is very disrespectful to the country, this country. Have you said thank you once this entire meeting? No, in this entire meeting, have you said thank you? Your country is in big trouble. Can I Wait a minute. No. You've done a lot of talking. Your country is in big trouble. I know. You're not winning. You're not winning this. मध्य प्रदेश सरकार ने एक रील मुकाबले का आगाज किया है जिसके तहत मुकाबले में हिस्सा लेने वालों को सफाई सुथराई के तय लोगों में बेदारी पैदा करने व उसकी अहमियत को उजागर करते हुए सोशल मीडिया प्लेटफॉर्म्स के लिए एक मुख्तसर वीडियो बनाना होगा। फातिहीन को 2 लाख रुपए तक के इनामात दिए जाएंगे। पेश है एक रिपोर्ट। स्वच्छ एमपी रील मुकाबले के बारे में बताते हुए रियासती पंचायत और देही तरक्की के वजीर प्रहलाद सिंह पटेल ने कहा कि मुकाबले के शुराकों को 15 अप्रैल तक अपनी रील अपलोड करना होगी। पूरी रियासत से मौसूल होने वाली रील्स में से बेहतरीन 5 रील्स बनाने वालों को 25,000 से 2 लाख रुपए तक के इनामात दिए जाएंगे। कचरा प्रबंधन पर हम सबको जिम्मेदारी के साथ अपना काम करना होगा। इसके लिए जरूरी है कि जो अच्छी आदतें हैं वो रील बनाकर हमारे नौजवान बेटे और बेटियां भेज सकते हैं। स्वच्छ एमपी रील प्रतियोगिता प्रारंभ हो रही है। मैं नौजवान भाइयों बहनों से निवेदन करता हूं, गीला सूखा कचरा अलग अलग करना, इस पर कोई रील हो, कचरे का दोबारा उपयोग हो सके और खुले में कचरा ना लोग फेंके, ऐसे कोई रोचक रील अगर आप बना सकते हैं तो आप जरूर भागीदार बनिए। स्वच्छ एमपी रील मुकाबले का मकसद सफाई सुथराई के तय इख्तिरात की हौसला अफजाई करना है ताकि दूसरे लोग भी इससे सीख हासिल करें और कचरे का इस्तेमाल करके माहौलियात को साफ सुथरा रखने में मदद करें। भोपाल से संजीव शर्मा की रिपोर्ट के साथ खबरनामे के लिए मैं असलम बेग। टेनिस में भारतीय खिलाड़ी यूकी भामरी और ऑस्ट्रेलियाई खिलाड़ी एलेक्सी पोपरिन की जोड़ी दुबई चैंपियनशिप में मर्दों के डबल्स के फाइनल में पहुंच गई है। बगैर दर्जाबंदी की भारतीय ऑस्ट्रेलिया इस जोड़ी ने कल सेमीफाइनल में बरतानिया के जेमी मुरे और ऑस्ट्रेलिया के जॉन पियर्स की जोड़ी को 6-2, 4-6, 10-7 से शिकस्त दी। भामरी का अब तक का ये पहला एटीपी 500 फाइनल होगा। आज शाम फाइनल में भामरी और पोपरिन का मुकाबला बरतानिया के हेनरी पेटन और फिनलैंड के हैरी हेलेवोरा की जोड़ी से होगा। क्रिकेट की आईसीसी चैंपियंस ट्रॉफी में कल पाकिस्तान के लाहौर में ऑस्ट्रेलिया और अफगानिस्तान के दरमियान खेला गया ग्रुप बी का एक अहम मैच बारिश की नजर हो गया, जिसके बाद ऑस्ट्रेलिया सेमीफाइनल में पहुंच गया है। जीत के लिए मुकर्ररा 274 रन के हदफ को हासिल करने के लिए ऑस्ट्रेलिया ने 12.5 ओवर्स में 1 विकेट पर 109 रन बनाए थे। और अब अखबारात के आईने के साथ हैं मुजीब अख्तर। शुक्रिया शबाना। राजधानी दिल्ली से शाये होने वाले आज के बेशतर अखबारात ने उत्तराखंड के चमोली में बर्फानी तोड़े गिरने के सबब कई मजदूरों के फंसे होने की खबर को शायसुर्खी बनाया है। खबरों के मुताबिक कई मजदूरों को बचा लिया गया है और बकिया को बचाने के लिए ऑपरेशन जारी है। रोज़नामा हिंदुस्तान एक्सप्रेस ने वज़ीर-ए-आज़म नरेंद्र मोदी और यूरोपीय कमीशन की सदर अर्सला डेर की मुलाकात को पहली खबर के तौर पर शाया किया है। मुलाकात के दौरान अहम उमूर पर तबादला ख्याल किया गया और भारत यूरोपीय ताल्लुकात की मजबूती का अज़्म किया गया। रोज़नामा राष्ट्रीय सहारा ने वज़ीर-ए-आज़म नरेंद्र मोदी की जहान खुसरू प्रोग्राम में शिरकत की खबर को उजागर किया है। इस मौके पर अपने खिताब में जनाब मोदी ने अवाम को रमज़ान मुबारक की मुबारकबाद दी। रोज़नामा प्रताप और हिंदुस्तान एक्सप्रेस ने वज़ीर दाखिला अमित शाह की दिल्ली के वज़ीर आला रेखा गुप्ता और दीगर आला हुक्काम के साथ मीटिंग की खबर को खुसूसी तौर पर शाया किया है। इस मीटिंग में कौमी राजधानी में अमन कानून की सूरत हाल और दीगर मसाइल पर तबादला ख्याल किया गया। आखिर में खास खबरों की सुर्खियां एक बार फिर। वज़ीर-ए-आज़म नरेंद्र मोदी आज नई दिल्ली में ज़राअत और देही खुशहाली पर बजट के
کے بعد کے ویبینار سے خطاب کریں گے۔ وزیر اعظم نے قومی راجدھانی میں صوفی موسیقی فیسٹیول جہان خسرو میں شرکت کی۔ انہوں نے کہا کہ صوفی روایت نے بھارت میں اپنی منفرد شناخت قائم کی ہے۔ مرکز نے پاسپورٹ ضابطوں میں ترمیم کی ہے، جس کے تحت 1 اکتوبر 2023 کو یا اس کے بعد پیدا ہونے والے پاسپورٹ درخواست دہندگان کے لیے پیدائشی سرٹیفکیٹ تاریخ پیدائش کا واحد ثبوت قرار دیا گیا ہے۔ امریکی صدر ڈونلڈ ٹرمپ نے روس اور یوکرین کے درمیان فوری جنگ بندی کے لیے کہا ہے۔ انہوں نے یوکرین کے صدر کو خبردار کیا ہے کہ وہ یا تو امن قائم کریں یا امریکی مدد سے محروم ہو جائیں۔ دونوں رہنماؤں کے درمیان گرما گرمی بھی ہوئی۔ اور اس کے ساتھ ہی خبرنامہ ختم ہوا۔